हेलो जी, राम राम जी सारा ने। और सारे किसे हो? उम्मीद करूँ भई सारे बढ़िया होगे और भई बढ़िया ही रहने चाहिए। तो आज लाग रही हूँ मैं घर में झाड़ा पूछी में। तो आज एक दिन में सारा तो हो कोनी, तो थोड़ा थोड़ा मन्ने मखा पहला उरली साइड का यो कूणे का जो अपना रसोई का कह लो, कासन का भई, कासन कुसना का, और ये डब्बे डाब्बे अपने ये सारे मखा आज ये उरली साइड का एक बार होए पाछे, क्योंकि इमें घणा टाइम लाग जाएगा। और यो जुकर ते रैक मंगवाए पीछे भी घणे दिन हो गए, ये भीत की रेही सी सिमट सी या रेती, सफेदी सी पड़ पड़ के सा भूंडा हो रहा यो। और फिर मैं एक बार ये चिपकण लागी ना तो चिपक सी हो जाएगी, यो कती जलण लाग जाएगा। तो ज्यां करके ने मखा आज इसने साफ कर दूँ। तो भई व्लॉग में पूरे में बने रहियो आज आले में, और देखने तो पहला लाइक कर दो और देखे पीछे कर दियो मतलब। पर जो चैनल पर नए आवे ना भई, वो चैनल ने सब्सक्राइब जरूर कर जाया करो, मेरी सारा ते यही रिक्वेस्ट रहे है। तो भई ये सारे कासण देख लो, थोड़े से मतलब काढ़े तो मन्ने थोड़े से थे, फिर भी थोड़े रहते दिखे। जब कासण घणे हो गए ना, ना वो करते भी डब्बे डाब्बे भी घणे रात सामान हो जा हैं। तो ये सारे मखा रैक ने पहला खाली कर दूँ, फिर इसने गेट धोरे ले जाकर बाहर धो के ल्याणा पड़ेगा। यो सरफ ते धोऊंगी, सुथरा धुल जाओगा, क्योंकि पहला जुकर ते यार नमी सी हो के, नमी सी पड़ जाओ ना इसके ऊपर का, तो चिपचिपा सा हो जाए। जुकर ते कासण फिर आला सीला को एक आधा धरया जा है, तो उसते यो सा भूंडा हो जावे है। तो यार मैंने वो खाली कर दिया है। और इब इसने मैं ले जाऊंगी बाहर कि प्लेट प्लेट रह गई थी नीचे, ये और तार दूँ। तो प्लेट जुकर ते घणी है, प्लेट तो कम यूज में आओ, घणी धरी धरी भी वो हो जावे है। और जो कासण डेली यूज में आवे है ना बर्तन में, वे तो डेली धो भी जा। और जो घणे मैले हो रहे ना भई, सारे तो धोऊँ कोनी, क्योंकि जो डेली धोऊँ है उनकी टाल कर दूंगी। और जो घणे मैले हो रहे ना, प्लेट प्लेट है जुकर और ऊपर के कासण है, उन गैल गैल धो धो के उल्टे जचा दूंगी। और जो एक्स्ट्रा डब्बे पड़े थे खाली खुली हो रहे थे, वे भी गेर ग्यार दिए थे, क्योंकि काम बधा रहे थे। कप कप भी जुकर ते दो ही तीन कप मैं कटोरियां में पीऊँ, तो कप भी कम में मैं, घणे धरे धरे इनके ऊपर सिमट सी पड़कर भूंडे हो रहे थे ये भी। और भई जो बर्तन में तो थोड़ा बहुत धूल माटी सी लाग रही थी, वे मैंने झाड़ पूछ के भी धर दिए। तो आज दोपहरा हो गया था, न्यू मान लो व्लॉग भी आज थारे धोरे मेरा 12 बजे ती आओगा, क्योंकि आज लेट हो रहा है ना। और होए जाओ भई काम जुकर ते पहले दिन व्लॉग बन जा तो टाइम पे चल्या जा है, और जुकर उस दिन बनाऊँ ना तो फिर लेट हो जा है। ये भी ये सारे डब्बे तार दूंगी, ये भी भूंडे हो रहे हैं, सारे डब्बे पूछने पड़ेंगे। पाछे सिक तो धोए थे मैंने, और ईब की बार धोऊँ कोनी, भी पूछ पूछ कर धर दूंगी। जो बड़ा भूंडा हो रहा होगा उसके ढक्कन ढक्कन ना धो ल्याऊंगी, क्योंकि इब दिवाली आण लाग रही, तो दिवाली पे एक के सारे चेंज कर दूंगी, और ना फिर सारे ने दिवाली पे धो दूंगी, है ना। तो इब तावड़े आ जाएगी दिवाली, क्योंकि इब त्योहार का सीजन अपना शुरू तो हो रहा है, तो इब तावड़े तावड़े आण लाग रही त्योहार। और ये जो फालतू फंडके थे जुकर ते मैंने मसाला, गरम मसाला मंगा रखा था, लाल मिर्च, तो मैं सब्जी में कम गेरया करूँ। फिर मंगा न्यू लेऊँ एक आधी बार जुकर ते मैं मसाले की सब्जी बनानी पड़ जाए, तो मखा ले उसमें काम आ जाओ। तो फिर ये धरे धरे खुले पीछे तावड़े खराब हो जाए, तो ये धरे धरे खराब हो गए, दो या चार बार गेरे थे, फिर मखा के फायदा इनका धरे धरे का। तो ये लाल मिर्च और ये मसाले भी मैंने फिर ठा के गेर दिए थे। तो ना मंगवाओ तो न्यू हो जाए, एक आधी बार गेरे तो जरूरत पड़ जाए, और फिर मंगा ले तो वे ना यूज हो तो वे खराब हो जाए, तावड़े हो जाए। और चमास्या में जो चीज़ रहेगी वा तो कती खराब हो जावे है। तो एक बार ये भीत भी थोड़ी झाड़ पूछ दूंगी, भीता पे कई घणी यार इसी या सफेदी सी उतरे है। और पंखा पंखा सबके बंद कर रखा है ना, तो बेरा ऊपर का तो छेड़न का जी भी ना करता, क्योंकि ऊपर तो इतनी साफ सफाई ना, जितने नीचे काम बध जाएगा सबके मट जा जमा। तो मखा सहज सहज मखा आराम आराम ते कूण माँ के मन्ने मार दिया था, मखा ले वो है जाला सा बन जाए भीता पे कभी, या लफूसड़े से बेरा नहीं है क्या के उड़ उड़ कर नहीं, इससे पूरा बड़ा जाला सा बन जाए, अलमारी अलमुरिया तले भी बन जावे है। तो भी थोड़ा साफ सफाई कर, बाहर का धूल माटी का फर्क तो, एक बंद कमरे हो तो उनमें धूल माटी कम जावे। और ये जुकर यो खुला हो जाती, पसारी होती, ये भी मन्ने 2-1.5 साल हो सारा हो गया, नहीं 1.5-2 साल होने हो रहा थी, ये भी मन्ने जब के बिछा रखी थी, तो ये भी मन्ने उतार दिए ही। और ये सारी स्लेब सालेब पे जो कि खाने से सारे मन्ने पहला तो झाड़ू तो मोटे मोटे तार दिए थे, फिर उस तक कपड़े ते कपड़ा ले रही थी पुराना सारा, उस तक पूछ दिए थे, तो भी वे खराब हो रहे थे, ज्यातै गेर दिए। मन्ने एक धरया था वो बिछाण आला, तो वो देखा तो यो मखा थोड़ा सा ही बच रहा, मैं तो मखा ले बाज जाएगी, तो बीच बीच आले में मन्ने यो बिछा दिया, बाकी दो या पे अखबार बिछा दिए थे। मखा ना तो कती अखबार भी सही, तो फिर अखबार भी मंगवाए, वे भी ना रह रहे थे। पहला तो लगवा रखे थे, फिर ये बंटवा रखे, कोई ना पढ़ता अखबार ने। तो या देख लो जंगले में, कभी जंगले में जुकर ते परली साइड में चाकी धरी ना, और वैसे तो कट्टा भी लगा रखे, वो गत्ता सा लगा रखा मन्ने, और फिर कबाड़ भी बूंद रख्या, खिड़की बूंद रखी, फिर भी इतना धूल माटी सा आ जा, और कोई चाकी कहन तै नू का एक आधा चूहा भी आ जावे है। अर बाहर भी लाग रहे हैं, अर भीतर में लाग रही, देख लो दोनों जने मांजन ठाको करड़े हुए लाग रहे हैं जमा हम। तो क्योंकि आज ये भी लौट गए थे, भैंसां का करके ना अपना काम, भैंसां ने बांध के लौट गए थे, तो आज ये भी लेट हो रहे हैं उनका। और भाई इब मैं गोबर गाबर कूड़े का मैं ना करती इतना, क्योंकि इब मेरे दाऊँ इब दर्द ठीक नहीं हुआ मेरा। तो इब इतने ये नून का अपना भैंसां का इनका यो संगवा दे, परे ने भैंस बंधे ठाण ठूणा का। और उरे इनका जो भीतर कमरे का हेड़े का मैं लाग रही, बालक जाए पीछे भी दोनों नू मान ले बराबर टाइम हो जाए, हमने दोनों इकट्ठे से नमटा करा। 12-1 बजे सी रोटी खाएंगे, बालक आने हो जाएंगे जब। तो पहला एक बार अपने बालकां ने जाए जुए पीछे 9-10 बजे सी एक बार चाह चू बिस्कुट बास्कुट खा लिया कर अपना। और रोटी तो मैंने बना रखी हूँ, तो पर खावा कोनी रोटी। आज मैंने बालक गई जब सारी बना दी थी, पर नू फिर भी वो है अपना दोनों काम कुम नमटाए पाछे फिर खाया करे बैठ के बोलते बतलाते भी। तो ये इसमें मैक्रोनी मंगा रखी, मैक्रोनी भी घणे दिन की धरी है, क्योंकि बस बनाना ना पाते कि मैं बालकां पसंद कम आवा है। ले तो आई थी मैं, पर ये जो थोड़े भुंडे बताई मैंने डब्बे थोड़े बहुत कम मैले हैं, ये मैं पूछ पूछ धरण लाग रही हूँ। या भी गैस की नलकी लेकर आए थे, तो या भी कोनी बदलन पाए हैं, क्योंकि है ना, ये थोड़ी लीकेज सी हो जा है, बस इसका भी टाइम सा ही ना लग गया है। तो भी घणखरे नू कह देवे, बेबे पेंट करवा ले, घर ने करवा ले। तो भी देखो, सोच तो हम भी रहे हैं, पर नू एकदम तक के कुछ होया करे, बस ये थोड़ा सा ही टाइम रह रहा है, तो बस जल्दी ही कुछ करेंगे हमने भी। दिखो भाई, क्योंकि भाई हमने सोचा हाँ कि एक बार ढंग सर के चीज़ हो जाए, रुपया ऐसा थोड़ी ना रोज रोज घर पर भी वेस्ट करे जावे। तो पहला इसका रंग पेंट ना भी, इसकी पहला छत पाड़ के न छात ठीक होवेंगी इसकी, क्योंकि छात टपके भी है और झील है छाता पे, जो कि पानी डट जाए, एक सा लेवल कोनी, नीचे नीचे रुपये लगाए का कोई फायदा नहीं भी ना। सोचे तनु तो भी ले नू है 2-3 लाख रुपया में यो सारा डेंट पेंट हो भी जाएगा, पर हमने सोचे हैं कि तो भी सारे ने पाड़ के बनावे या फिर कुछ नया और ले, तो जा करके मैं रोज रोज तभी नू थोड़ी ना घर में रुपये लगाए जाए, इतने भी ब्योंत ना है कि भी रोज इससे पर 2-4 लाख, 2-4 लाख लगा लगा के हमने सोचा इकट्ठा है कि ढंग सर का अपना थोड़ा सा बन जाए, वो भी बहुत है। तो जा करके हम रुक रहे भैया, मन्ने भी दिखे है, घणखरे कह दे शॉपिंग पे वेस्ट करे, अपने घर में लगा ले, नू कर ले। तो भाई देखो, वेस्ट मैं कितना भी नहीं करती, सारी अपनी है जो कि काम सेती लगाया करूँ मैं। और रही बात वेस्टिंग की, वेस्टिंग का तो हमने प्रमोशन वगैरह करने पड़े हैं, इतनी शॉपिंग अपने घर से कोई भी नहीं करता, सब ने बेरा भाई, ठीक है। तो भाई घर ना बने तो के ओढ़े पहरे भी कोनी, ओढ़ना पहरना तो पड़े हैं, सुगले आंडे जाओगे जबकि कोई मेडल दे जाएगा। तो याड़े देख लो भैया, मैंने झाड़ झूड़ पूछ के देने लाग रही, तो याड़े यो डब्बे का ढक्कन पड़ गया। और मैंने सोची बेरा ना कुछ बाहर गया, तो मैं देखण गई, मखा बेरा ने के बाज के गया बाहर। तो फिर मैंने वीडियो दोबारा चालू करके देखी, मखा वो ये तो ढक्कन पड़ा था, तो रैक याड़े धो दिया था, गाम में धर रखा था। तो मखा ये धब्बे से ना होंगे, यो मैंने तौलिए ते एक बार थोड़ा करड़ा सा पूछ दिया था। मखा फिर नू है ये जो करते चटके से नहीं हो जा पानी के, मखा ये ना होंगे, सारा पूछ पाछ के और इन्हें सूखे पीछे भीतर धर दूंगी, तेरे कासन भी सूख जाओगे मेरे गैल गैल। और ये स्टूल था, स्टूल पर धरा था, तो स्टूल भी भूंडा हो रहा था, स्टूल भी धो दिया था। और इब ल्याई थी मैं कासन, तो कुछ तो धो दिए थे मैंने, धर दिए थे, तो प्लेट और ल्याई हूँ उठा के भीतर तक, क्योंकि फिर सारा व्लॉग बनाए तो घणा बड्डा हो जाए, भी कासन डोब रहा है धोण मांजण में, यो सारा तो प्लेट और रह रही है, पाछी न और धो दूँ हूँ। तो सारी कोनी, प्लेट भी आधी है, क्योंकि है ना सारी मैली कोनी हो रही थी। और याड़ा भी मैं सर्फ में धोऊंगी, सर्फ में नू सफ़ेद सफ़ेद कासन ना रहते, सब साबुन में सफ़ेद रह जावे हैं। और ये भी घणखरे कह देवे हैं कि भाई इसा भूंडा घर है, कैसे रहो फलान रहो, भाई के करे, जिसा टाइम उसा लकाड़ लेवा आदमी, एक सा टाइम थोड़ी ना रहा करे। सबके शुरू ते थोड़ी ना है भाई, घणखरे भाई कई कई साल पुराने ढूंढा में लकाड़ देवे हैं तो फिर पाछे बने हैं। तो थोड़ा टाइम ही हमने कितने एक साल लकाड़े, हमने 3-4 साल लकाड़े हैं, कोई बात नहीं भी, और साल 6 महीने की बात है, के बेरा पहला भी हो जावे तो अपना इतना हम कर लेंगे। भाई हमारा भैंसा का काम तो हमने पहला भैंसा की एडजस्टमेंट देखनी पड़ेगी, सारा पाड़ का हम रहने का बना लेंगे तो पहला हमने भैंसा की एडजस्टमेंट करनी पड़ेगी, पाछे अपना रहने का है। क्योंकि भाई भैंसा बिना हमारी तान नहीं बाजे, क्योंकि दूध घी सब कुछ, हमारा फैमिली थोड़ी बड़ी है, तो इतना दूध घी कितना मोल लेकर आओगे ना। तो भी सारे अपने काम पहला देखने पड़े, नू थोड़ी ना है कि भाई अपने शौक खातर और भाई रुपया की तो इन्वेस्ट कर दिया याड़ पाड़ के, वो है बीड़ सकीड़, थोड़ा सा रहन का कर लिया, थोड़ा सा डांगरा का नहीं। हमने सोचा है एक जगह रहन का या डांगरा का के तो पूरा बड्डा होना चाहिए, या फिर एक जगह अलग-अलग डांगरा का रहन का कर लेवें। तो ज्यातै हम थोड़े से रुक रहे हैं भाई, बालक थोड़े छोटे, ज्यातै म्हारी तान सी बाज रही है, और ना तो भाई भीड़ सकीड़ तो हमने भी लागे, अच्छा सा तो हमने भी ना लागता, पर न्यू है थोड़ा टाइम लिकड़ जाया करे। घणा जल्दबाजी में तो कुछ ना होता, न्यू कहा करे भाई तगाजे का काम शैतान का होया करे। तो वो ही है, जल्दबाजी में कि तो सब काम सोच समझ के करण में अपना बढ़िया रहे मेरे ख्याल तै, है ना। तो अर भी रही बात वो है, जल्दी ये करेंगे, क्योंकि मैं भी खुश ना हो रह के घणी सी। अर फिर भी वो है, आदमी का घणा तगाजा लगाए का कोई फ़ायदा ना है। इनने भी दिखा भाई अपने जा करके ने। और याड़ी या डोली घी की थी, तो या मन्ने एक बार ताती कर कर फिर दोबारा धोनी पड़ेगी। और यो घी धरया था डोली में, मैं खाट में पड़ी थी ना जब, मतलब सर्वाइकल का पेन हो रहा था, तो है ना जब का यो इसमें थोड़ा बच रहा था, मखा इसमें यो महक मुहक ना होगी, तो इसने लोटे में छान लूँगी। यो देख लो, 1.5 महीने में मेरे ख्याल तै या 4-5 किलो घी आ जा रही इसमें, खाली रोटी चोपड़न में लागे, एक आधी हलवा भी बन गया होगा। तो भाई वो ही कह दें, घर का है तो बरत ले, ना तो मोल का कितना ले लिया का। आजकल तो सोने के भाव तै जा घी जमा मेरे ख्याल तै 1000 रुपये किलो हो रहा होगा इब तो। मन्ने तो दिए भी घणे दिन हो गए। और याड़े यो ही ढक दूँ, फिर सीला होकर फ्रिज में धर दूँगी। घणे मैले थे ना, वे तो धो दिए कासण के, मैं पूछती, घणा ही काम खड़ जाए। लड़की तो गड्डन करा हो तो सही हो जाए। अच्छा बहुत। आराम तो लिया फिर। तो फर्क हो जाएगा, कुछ बाल खा लेंगे। मैं कासण जैसा के काम रह रहा, झाड़ू पोछा कर ले अपना। सारे साफ कर दिए बर्तन। ना तो बड़े भूंडे हो रहे थे ना, ये तो जो खरदुए जहाँ दे तो कण खड़ी। ऊपर ऊपर के जो मैले थे, ये तो थोड़ा सा टोलना है ना, आगे ना कर। बस। परली साइड ते ओले हाथ की कहन तौर कर। अरे तो। ये बड़ा बेचारा मतलब ना कितना जा। बस। थोड़ा और है। ना, ना, ठीक है। बस नीचे पाछे ना हो। हाँ, गेहूं वाले ठेके इतरिया हुआ यार, इतना तो लेवल आवे कोन्या, फिर वजन धरया जा जब आप हो जाएगा। उठा ले, एक बार धोए उड़े। धुआं भी नरा हो गया। मुखा घणा धुआं नहीं हो गया कागजात।